सावन महीना के हफ्ता बीत जाए के बाद भी रतनपुर क्षेत्र म बारिश के नामो निशान नइ हे। एक त मानसून के देरी ले आए ले खेती के काम ह पिछड़ गए हे, अउ दूसर कती करीब 15 दिन ले पानी नइ गिरे ले खेत मन म जेन धान के बुआई होए रहिस, जेमा धान के छोटे-छोटे पौधा निकले रहिस, वो मन पानी के अभाव म अब मरे के कगार म पहुंच गए हे। एकर अलावा क्षेत्र म पानी नइ गिरे ले जम्मो खेत म दरार पड़ गए हे तथा अधिकांश खेत मन म अभी भी जुताई करके पानी के अगोरा म किसान मन ह बइठे हे। पानी तो गिरिस, पानी गिरे के बाद सब किसान बहुत खुशी खुशी अपन अपन खेत म धान वगैरह के बाउक कर दिहिन। लेकिन वर्तमान परिस्थिति अभी जेन दिख रहे हे कि जामे धान ह पूरा जल चुके हे खेत से, और अभी पानी की इतना किल्लत हे कि किसान के जेन थरहा हे, ओहू ह लगाए लायक हो गए हे, लेकिन लगा नहीं पात हे पानी के कमी के कारण। जेन उग गए हे धान, ओह जले की स्थिति म आ गए हे। आज यही स्थिति अभी हमन कम से कम 15-20 दिन के पीछे चलत हन। अगर 15 दिन अउ पीछे हो जाथे, तो हमर ए क्षेत्र म पूर्ण रूप से अकाल की स्थिति बन चुके हे। और अगर यदि पानी गिर जाथे, तो अभी भी किसान संभल सकत हे, नहीं तो पूरा क्षेत्र सूखाग्रस्त हो जाहे और किसान बेमौत मारे जाहे। ये क्षेत्र में ऐसे स्थिति बन रहे हे। नाम? लव कुश कश्यप।